खेदे एंग्है इन्ना सौंसे जिया ती होरमारिन छोटे लेके कोहाँ, कोहाँ लेके छोटे इन्ना धर्म गुरुस ददस हिकदस इन्ना, चितरंजन ददस इन्ना, धर्म ही गुरुस हिकदस इन्ना, राजी राजी नंग्है तंग्है इन्ना रूपन और वीडियो इन्ना कमआ लगदस। आलय बआ लगी रअनय कि इन्ना पैसा ही ललची नू कमआ लगदस बआ लगनय, मगर इन्ना पैसा ही ललचिन मा कमआ लगदस इन्ना। एंग्है धरम एन्देर बेसे बछरो, एंग्है धरम एन्देर से चलरो, अदिन आस इन्ना होरमर गे इन्ना बुद्धि लेके, सोच लेके कोल्ला लगदस इन्ना। आला इन्ना दलदल किच्चड़ नू काला लगनय, आंगे एंग्है मनवा ख़द्दर एन्देर से सुधरारओर, बाच बाच आने सुधरआ ही कोशिश नंजका रअदस। आंगे इन्ना धरम ही इन्ना रास्ता ने एदआ लगदस, इन्ना सच डहरे ने एका लगदस, झूठ डहरे ना कभी मा एका लगदस इन्ना, सच ही सच डहरे ने एका लगदस इन्ना। आंगे इन्ना नेखा इन्ना अयंग चाला ही घोख नू रअदय, इन्ना अयंग चाला ही डहरे ने एका लगदय, अन्ने इन्ना चितरंजन भाई इन्ना धरम गुरुस हिकदस, आसी ख़ोख़न धरे, अंगलिन धरे, और जिया नू नीम इन्ना सोच लेके घोख लेके इन्ना भाई बहिन एके, एका लेके निमन इन्ना, एका लेके आस गे इन्ना आयो चुंजकी रई, नेखा कहलान कत्थन अरगस मेना अक्कुन, नेखा इन्ना लूर बुद्धिन अरगस चलरआ अक्कुन, आयो, धरम आयो, चाला आयो, ख़ेख़ेल आयो, मेर्ख़ा आयो इन्ना, एका लेके मन मस्त आयो हिके आ लेके इन्ना सोच चिचकी रई, बुद्धि चिचकी रई, ज्ञान चिचकी रई, आंगे इन्ना तंग्है मनवा ख़द्दन इन्ना खोजा गे आयो इन्ना चिचकी रई, आंगे खोजा लगदस, नेका गे इन्ना, एका लेके इन्ना आयो ही अयंग चाला नू रअदय, आर इन्ना बरे इन्ना धरम ही अगुवास इन्ना चितरंजन ददस हिकदस अगुवा, आसी ख़ोख़ा नू अंगली चढ़े के चलेंगे बेटी, तो आज बुद्धि सीखेंगे, ज्ञान सीखेंगे, आज लूर बुद्धिन धरे और इन्ना एके बेटी, निमा गे लूर और बुद्धि चलरो, नेका गे इन्ना मल्ला होस नींदो, आर हन काले आजो, आर नेका गे आयो सोच रई आद, बरे, और इन्ना धरम सोच नी एके बेटी इन्ना, धरम बुद्धिन एके बेटी इन्ना, लेकिन इन्ना नीम इन्ना, धरम बुल्लिन एके इन्ना, ददस एन्दन इन्ना, इन्ना आलय इन्ना, आलय बआ लगी रअनय इन्ना, कि आस तो इन्ना पैसा ही ललची ती, आसा पैसा ती अन्ने ती, एका लगी रअनय, बअनय कि इन्ना इरोध लेके विरोध, इगा इन्ना बअनय, केस ननोम बअनय, एन्देर ननोम बअनय बेटी, मगर अन्ने मल्ला सोचना, एमन एन्दरा सोचना मल्ला, एमन एकना रई, और नेका नू एल्चना मल्ला इन्ना, अयंग चाला इन्ना ताका चिचकी रई, आयो दिम इन्ना जनम लेके करम चिचकी रई, कि कोहाँ लेके धरती लेके, इन्ना पिरती लेके इन्ना, चंदो लेके, बीड़ी लेके इन्ना, मन्ने मास लेके इन्ना जनम चिचकी रई बेटी, आ लेखा एमन हूँ इन्ना चिचकी रई, आ लेखे एमन धरम नू चलरना रई, धरम ने एकना रई, नेका निरोध मा कछनखरना रई, विरोध मा कछनखरना रई, नेका लड़ाई मा लगाना रई, नीकिम इन्ना विरोध नन्नोर होले, आर गे एमन आसी चिअना रई। कि कला बेटी नीन खुश रअय, कला बहिन नीम खुश रआ, कला भाई नीम खुश रआ, बाकी एम ख़ेक्खन चोदा चोदा एमा गे खुश रआ, आर गे आसी चिओम एम, और आर एन्देर गे एंगन एन्ने बाचर, बाकी एमा रूसी रआ गे मल्ला मन्ना, मल्ला मन्ना, एमन इन्ना चितरंजन भइयोस इन्ना धरम गुरुस हिकदस, आसी अंगली धर के चलना है बेटी, हम लोग आसी ख़ेक्खन धर के चलना है, अन्ने एमा गे सोच घोख नन्ना रई, और नेका गे इन्ना, एन तो बलकी रहचन, कि एसन मनी ददासी, चितरंजन ददासी, हाँ, धरम गुरुसी एड़पा, बाचन के बलकी रहचन, इन्ना आयो एंगन चुंचा, और आयो इन्ना एंगन ओन्द्रा, आंगे इन्ना एन बरचकी रएन, इन्ना एन बरचन, और इन्ना धरम गुरुस गुसन बरचन कि इन्ना एका लेखा आयो ही किचरी इन्ना तागरआ लक्की रई, और एरे इन्ना आयो तंग्है रूपन एदआ लक्की रई, नीकिम बओर कि इन्ना बाँस नू हनी ख़ोरी बओर, मगर आयो ही इदी ताकत हिके, आयो ही पावर हिके, आयो ही इन्ना एका लेखे धरम बिल्ली लगरआ लक्की रई, नीम इन्ना घोख चलरई बेटी इन्ना, निमा गे धरम ही रूप नू लोटा नू एथरआ लगदस, निमा धरम निमन कोड़े मा लग्गाली, निमन एसन हूँ, एमन चैन मा लग्गाली, एन्दरा काम सोचआ के काला लगदर, आर काम पूरी पूर्ति मनो बेटी, नीम एकदम नीम सोच घोख नी बरे नीम एकदम, नेखा कहला नू अम्बे एका नीम, खाली आयो ही कहला ने एके इन्ना, धरम इन्ना, हजारों गो धरम गुरु केरर, हजारों गो हनी इदा धरम गुरु केरर, मगर इन्ना चितरंजन ददस इन्ना, तंग्है ताकतन अरगस हारआ, ताकन ताकतन पावर जन अगर हारआ, अक्कुन अर मा हरोस, मा हरोस बेटी, आ लेखे एमा गे ख़ोख़ा ख़ोख़ा चलना रई। आज हम लोग आगे बढ़ेंगे तो आज संसार को आज जगा के रखेंगे और सबको सिखा के रखेंगे। सबको लिए माँ बुद्धि दी है, सबको लिए आशीर्वाद दी है, सबको लिए वो धर्म बिल्ली को धक धक के आज देश से दुनिया में आज घूम रही है। अपन रूप को झंडा ही रूप नू बरआ लगी रई, ककड़ो रूप नू बरआ लगी रई इन्ना, तंग्है मेद नू इन्ना अयंग चाला एथरआ लगी रई, एंग्है मोबाइल नू रई, एंग्है मोबाइल नू तय करअनय, अद रई ककड़ो मेद नू आयो रूप एथरआ लगी रई, आयो किचरी एथरआ लगी रई, अन्नेम एमा विश्वास चलना रई, नेखा कहला कत्थन मल्ला, ई कोहाँ नू इन्ना एका लेखे कमचा और इन्ना नेह बल्ला लगियर इन्ना, एमा गे इसन हूँ लड़ाई मनो, झगड़ा मनो, एमन जुट नन्ना रई, एमन जुट मन्ना, अंगा जुट मना मन्ना, एन्देर बअनर, ए बरा कुँड़ुख़र भइयारो, बरा कुँड़ुख़र भइयारो, एके ता मनोत होले, नम्है धरम बछरो कालो, नम्है करम बछरो काले, एके ता मला मनोत होले, नम्है धरम खत्तरो कालो, नम्है धरम बोहरो कालो, बअनय की भजन पाड़नय बेटी, अदिन भजन पाड़ा गे सिखरे, लूर बुद्धि चिकरे, एन ओन क्लास वर्गिन पढ़ा, एन गरीब ही स्थिति नू गुजरर केरेन, स्कूल ही रास्ता नू वर्गिन एरा, मगर इन्ना अयंग चाला एंगा गे इन्ना सोच लेके, घोख लेके इन्ना कोल्ला लगी रई, इन्ना नेखा द्वारा कोल्ला लगी रई कि चितरंजन दद्दस ही द्वारा ती कोल्ला लगी रई, इन्ना धर्म गुरुस एकदस इन्ना, इन्ना लेके इन्ना मुड़मा, इन्ना मुड़मान आला बआ लगियर, मुड़मा खुटा एन्देर से मनी, गुचे तेरा बआ लगियर, नेकन एरना तुक्का लगी रई, ने बेमार रअदय बेटी, नेका सोच घोख रई, निम्है एड़पा बाली नू चैन मा बरआ लगी रई, निम्है हेड़ा इसंगर रई, अदिन बारे इसन नीम इन्ना धर्म गुरुस गुसन बारे, निम्है हुरमी रोग बयार सोच लेके हुरमी तरकुटी मनो कालो, और निमा गे एकदम धर्म सोचन निमन डालो ओचोस, और इन्ना सोच लेके नीम चलरई, इन्ना नेकन हूँ विरोध लेके अम्बा चलरई, नेकन शिकायत लेके अम्बा चलरई, लड़ाई झगड़ा मनो अन्नु नीम बाके कि कला नीम खुश रआ तब एन्नेम बाके, एमन धर्म गुरुस एन्नेम सिखाबाचका रअदस, अंगा आसी लूर बुद्धि नकुन, एका लेखा आयो चिचकी रई इन्ना किचरी, पंडरू किचरी, आला बआ लगियर, उदा पंडरू किचरी कुरा के काला लगी रई, उदा बआ की शिकायत नन्नय, मगर मला, ई पंडरू किचरी नू और ई गमछा नू बहुत ताकत रई, पावर रई, ई आंगे पावर ती चलरना रई, एकना रई मान, ई डहरेन अम्बना मल्ला, एन तो मा अम्बोन, मा कभी मा अम्बोन, इन्ना धरम ही गुरुस एकदस, चितरंजन, आसी गुरु, आसी आंगुल पकड़ के चलरोन, आसी ख़ेक्खन धरोन के चलरोन, आसी ख़ोख़ा ख़ोख़ा चलरोन, और अक्कुन एसन हूँ मनो, लड़ाई अगर झगड़ा, एन आगे तरा खड़ा मनोन कालोन, अन बओन एंगन आगे लआ, तब दादासिन ख़ेक्खा छोड़रोर, बओन के लड़ोन चोन, और लड़ा गे बइन एकता मने, एमन हट, एंगे, एन्देर गे तरकुटी मनो मला, आसिन के, आसिन जो के बानय, अन्ने मल्ला, इन्ना राजी राजी कुद्दादस, एसन जंगल कादस, एसन पर्वत नू कादस, एसन गाढ़ा गुसन कादस, ढोढ़ा गुसन कादस, मगर आयो ही देन के, आयो पर मत के, आयो इन्ना चिचकी रई, एकन आयोन तंग्है रूपन एदा लगी रई, आंगे डहरे डहरे काला लगी रई, इन्ना, आंगे डहरे डहरे निमा, नेकन आयो घोख उइना रई, आयो सोच उइना रई, ती नीम बरा, और इन्ना आयो घोखन नीम अचरा नू उइया, जे जे नू उइया, आयो कमचका के, आयो कमचकी रई इन्ना, ई मा प्राण चिचकी रई, ई कोहाँ शरीर कमचकी रई, अदी कमचका दिम एकदम। एसन हूँ काला नीम, अदी कमचका एकदम आयो, निंग्है कमचका दिम एकदम आयो, नीनिम चिचकी रअदी एमा गे हुरमी, निंग्है इन्ना एका लगदम आयो, निंग्है डहरे ती, एन्नेम बाके नीम उरखा, एन्देर हूँ मल्ला, एन्देर हूँ मल्ला, नीम एसन हूँ काला नीम एकदम चितरंजन दादासी, धरम गुरुस एकदस, एसन हूँ आसी नाम एन्ने नना उरखा, एन्देर हूँ मल्ला, दाकुर रस्ता एदो, नीम आगा आगा आयो धरम बिल्लिन दगओ, और धरम बिल्लिन एमन एकना रई इन्ना, सिरा सीता नाली दा इन्ना आयो हेके इन्ना, ककड़ो लाता आयो, धरम ही धरम कंडो हेके इन्ना, ढकनी चुमा लेके इन्ना, धरम कुड़िया लेके इन्ना, एका लेखे दादास इन्ना धरम कुड़िया कमचका रअदस, ई धरम गुन नेका गे दाव मा लग्गी, नेका गे नौकरी मा लग्गा लगी रई, नेका एन्दरा सोच मा लग्गा रई, आद बरआ इन्ना, और इसन गुसन नीम इन्ना, आशीर्वाद के कला बहुत सुंदर रई, बहुत घोख रई, अदिन नीम घोख नू उइया, और निमन इन्ना, निमा गे सोच मल्ला, निमा घोख मल्ला, तो नीम, निमा घोखन आजम नीम आजम कला तब, अब निमन सोच मा बरआ लगी रई तो, और निमा गे अगर कला, तब नीम बआ के आधा गेछा कला की बआ की, एमा गे इन्ना सोच चिआ आयो, एमा गे बुद्धि चिआ आयो बआ, और इन्ना चितरंजन दादासी धरम गुरुस एकदस इन्ना, बरआ नीम इन्ना, और इसी आलर बअनर, अंगली नू पाँच गो इन्ना चिचकी रई, 10 गो इन्ना अंगली चिचकी रई। अंगली ने, एका अंगली ने इन्ना धर्म गुरुस ही ख़ेक्खन धरोम की चलरोम, आ कोले एमा गे आशीष लेके दोवा चिको, चिओ इन्ना, दोबारा ती इन्ना उपास चिए, पिया चिए, आ लक्की रई, आ लेखे एमा गे लूर ची, बुद्धि ची, अक्किल ची, और अन्नेम चलरना रई, आंगे बरा नीम, अरा एमा, निमन इन्ना, एन्देरगे, निम्हा जिया, काया, सुख, शांति, छउवा, पुत्ता, इस्ती, पुरुख नू इन्ना, सुंदर सुख नेआ निमन एड़ा लगदस। पैसा ही ललचिन मला, पैसा एकदम कभी ललची मल नंजकर रअदस। एन कुद्ददन, एन अख़दन ददासी, आंगे बहुत सुंदर व्यवहार रई, अका सुंदर इसी सोच रई, आ सोचन नीम अपना के चलरआ कौन, ददास निमा गे इन्ना, एन्देर चिआदर नीम, आ? एन्देर चिआदर आस गे, एन्देर मा चिआदर। आस ही उल्टा सोच निमा गे चिआ लगदस, घोख चिआ लगदस, निमन धरम डहरे नेदआ लगदस, आ डहरे निमा एकना रई, और निमा चलरना रई, और बरा नीम इसन, और नीम लागत कुना निमा गे, एन्देर सोचआ गे कादर बाबूरो, भाई बेटारो, और होरमी सोच निमा गे पूर्ति मनो कालो। खाली आयंग चाला नीम एका, आयंग चाला, आंगे एने, आयंग चाला ही अक्कुन डहरे ने एका लक्की रअदन, आंगे अक्कुन ई बग्गे एन हूँ बल्ला लक्कदन, एन्देर बओन बआ लक्कन अख़ा मगर इन्ना धरम गुरुस चितरंजस ही अंगली एंकुन धरचकन की एका लगदन, ख़ने अक्कुन ई बग्गे एंगा गे बुद्धि ख़क्खरआ लक्की रई, बोलआ गे, बतिया गे, ओक्का गे, इजआ गे, आंगे आगे एंगा गे ददस गुसन ओक्का गे हिम्मत मा पुरआ लगिया। मोर असरा लिक्कन एन, एल्चा लिक्कन। अयो ददा के देखो ना डर लगेला, बआ लिक्कन एन। मगर इन्ना आयो धरम बिल्ली दकचा की इन्ना, तांग पाँई नू खड़ा, निंग भाइयो धरम गुरुस एकदस बेटी, नीन पाँई नू खड़ा मनाय, और आशीष दुआ नेआय बाचा, आयो दिम बाचा, और धर्मेस बाबस बाचस, इन्ना पूजा नन्दन होले, एंगा धर्मेस रूप नू एथरदस लोटा नू, और एंगन एका उपास और पिया चिओ, मगर अक्कुन अरगन झोंकआ, एंगा गे आयो नीन इन्ना, एंगा गे सत बुद्धि डहरे नेदआय, निंगा सच डहरे नेदआय, सत बुद्धिन ची एंगा गे, तब उपास लेके पियास झोंकोन आयो, बअदन के अक्कुन लड़ादन, आंगे मा अरगिन झोंकआ, मगर चिओ, मगर अगर अरगन झोंकआ, एंगा गे इस्ती उपास ख़क्खरो, इस्ती एंगा पियास ख़क्खरो।